प्रजन। वा। मज पहा मरासी काय थोरपण, पायीची वाण पायीच बरी। माय बाप हो, देखता देखता ये बापून आज चार दन वेगे। अबे ताणू नामदान चालो आणि येरे नंतर सवार वर नामेरो अन्नदान वे जायवाळो। वा, वा, कोनी काई? हा। कारण काई के? काई? मौत के साथ किसकी रिश्तेदारी है? हाँ। हाँ? आज मेरी तो कल तेरी बारी है। कोनी काई? वा, वा, वा। हा? हा। जेव्हा पडेल बा काळाची उडी, तेव्हा सोडवेना माय बाप। वा। काई कच अनिल भ्या? हा। कोनी काई? हा। कारण ए बापूरे नामस्मरणेरो कार्यक्रम। वा। हा। आचे तराती छेनी काई? हा। हमारा हरिभक्त पारायण मंगलजी महाराज ये म्हणजे स्टेज मालक छ। वा। कोनी काई? म तो अनिल भ्या। हा। गाडीला नळ्या। गो पंढरपूर। कोनी काई? हा। ओ प्रकारे ती आयचू। वा। आशिष काई कच बाबा? आजो। हा, आजो कला बो। तू भी डिग रहा है पड़ते पानी में। हा। हा। हा, तू आयर काम पडगो। वा। डिग्याय वा। हावनी। याच कारणे पाठविले देवा. वा. आणि तुमची चरण सेवा साधावया. हा बरं। माय बाप हो। हा। तमार शेर चरणेर सेवा करेन आयचू। आयच, आयच। कोनी काई? हा। गोपाल कृष्ण भगवान की जय। पारब्रह्म सेवालाल महाराज की जय। सती सामका मातोसरी की जय। राजन शेष भगवान की जय। गुरुवर्य बलिराम महाराज की जय। आप अपने माता पिता की जय। पेलो वंदन करूचू आदि माया, जलमेल नाही रे सेवा भाया। जलमेल नाही रे सेवा भाया ओ। पेलो वंदन करूचू आदि माया, जलमेल नाही रे सेवा भाया। जलमेल नाही रे सेवा भाया ओ। कोनी काई? वा। हा, झांझ नंगारा थाळी। शाबास। कोनी काई? हा। हा, सरसी खोळारे माई उभाया नंगारा वजायो। वजाय। आणि तोन न मन छेनी काई वजायन देगो रे बाबा। वा, वा, वा। कोनी काई? हा। करण छेनी काई? हा। प्रथम वंदन वो आदि मायान, आदि मायान। गौधनेरी किदो रखवाली। सुख समृद्धि दे ताणी बोली। जेती प्रगती पथे पर जाया। काश्यप रे, तार छाया रे दे। वा, वा, वा। कोनी काई? हा। तुटफुट नाव छ माता। शाबास। एन परली पार लगायस। हा, वा। करन पेलो बंधन, वा, याडी, हा, तोन किदे। शाबास। आणि बाबा, हा, ई छेनी काई मनक्या, हा, ई मोत केनी चुकेनी रे बाबा। हा, हा। आणो जाणो हुकेनी, वा, आणो जाणो हुकेनी। कारण भजन काई केरो छ? हा। ई मोत केनी चुकेनी रे बाबा। आणो जाणो हुकेनी रे। ई मोत केनी चुकेनी रे बाबा। आणो जाणो हुकेनी रे। ए राजा हो चाहे रंक फकीर। अरे भाई हो। मोतेरी छेन लागी फिकीर। ओ नानक्या मोटो देखेनी रे बाबा, मोत केनी हुकेनी रे। मोत केनी चुकेनी रे बाबा, मोत केनी हुकेनी रे। ओ राजा हो चाहे रंक फकीर। अरे भाई हो। मोतेरी छेन लागी फिकीर। ओ नानक्या मोटो देखेनी रे बाबा, मोत केनी हुकेनी रे। मोत केनी चुकेनी रे बाबा, आणो जाणो हुकेनी रे। हाव, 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 राजा हो चाहे रंक फकीर, मोतेरी छेन लागी फिकीर। ओ नानक्या मोटो देखेनी रे बाबा। नानक्या मोटो देखी काई आशीष? देखेनी, देखेनी। कोनी देखी बाबा। हा। हा। ई नानक्या छ। हा। आणि एन कुकरन छोड दू करन की काई? की कोनी। कोनी की। हा। हा, उनके काल के हाथ में तीर कमान। क्या बूढ़ा, क्या जवान। कोनी काई? हा। करन ई मोत केनी चुकेनी रे बाबा। हा। आणो जाणो हुकेनी। करन हमारे चालू विषय पे बाबाराव राठोड, ये बापुरो मोटो बजेट छोरा। हा, इंदुरे सामुती हमारे भजनी मंडळी 51 रुपया पारितोषिक दे मायचं धन्यवाद। आणि भगवान राजन शेष महाराजेर आशीर्वाद। माइक लगा लू काय रे? और साथोसाथ, हा, और साथोसाथ हमार चालू विषय पे अरविंद राठोड, नानक्या छोरा, इंदुरे सामुती हमारे भजनी मंडळीन 51 रुपया पारितोषिक दे माय धन्यवाद आणि भगवान राजन शेष महाराजेर आशीर्वाद। हा। ई मोत केनी चुकेनी रे बाबा, आणो जाणो हुकेनी रे। ई मोत केनी चुकेनी रे बाबा, आणो जाणो हुकेनी रे। ए बाप दादा चले गे जाय वाळो पोतो। तोडगे छे काय मेरो नातो। ई परंपरा रुकेनी रे बाबा, आणो जाणो हुकेनी रे। ई मोत केनी चुकेनी रे बाबा, आणो जाणो हुकेनी रे। ओ बाप दादा चले गे जाय वाळो पोतो। तोडगे छे काय मेरो नातो। ई परंपरा रुकेनी रे बाबा, आणो जाणो हुकेनी रे। ई मोत केनी चुकेनी रे बाबा, आणो जाणो हुकेनी रे। हो, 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 हमारे चालू विषय पे रवींद्र राठोड पोतो, ये भियारे सामुती हमारे भजनी मंडळीन 51 रुपया पारितोषिक दे माय धन्यवाद आणि भगवान राजन शेष महाराजेर आशीर्वाद। ई मोत केनी चुकेनी रे बाबा, आणो जाणो हुकेनी रे। ई मोत केनी चुकेनी रे बाबा, आणो जाणो हुकेनी रे। हो, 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 बाप दादा चले गे जाय वाळो पोतो। वा। कोनी काई आशीष बाबा? वा। हा, तोडगे छे काय मेर नातो। शाबास। ई परंपरा रुकेनी रे बाबा। हा। रुक जाय काई? हा। रुकेनी। वा। हा। अरे, आपण वाटरोची बापू चलगो। वा, वा। पण बापूच कोनी। हा। तो वोर लार लार तम हम सुद्धा जायवाळ छा। कोनी काई आशीष? हा। हा। वा। अरे, अंगाडी महाराज जरी जायनी। हा, वा। लार लार झिलकरीन जाऊ लागच। जरूर, जरूर। ई परंपरा रुकेवाळ छेनी। छेनी। हा। आया वैसा जाएगा राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहने जंजीर। कोनी काई? हा, हा, हा। हा, कारण एक दन तोन मन जाणू लागच रे भिया। ई मोत केनी चुकेनी रे बाबा। अरे मारो मारो काई छेनी तारो। आता कायम कोई टिकेनी रे बाबा। मारो मारो काई छेनी तारो। ये परंपरा। हो, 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 हमारे चालू छे ब्रेक कार्तिक राठोड, पण पोतो इंदूर सामुती हमारे भजनी मंडळीन 51 रुपया पारितोषिक दे मायचं, धन्यवाद। आणि भगवान राजा शेष महाराजेर आशीर्वाद। कोण काय आशिष भ्या? हा, आखरी कडवा, आखरी कडवा माई काई केरो रे? हा, आखरी कडवा के देव राव। ये मोठा केनी चुकेनी रे बाबा। ये मोठा केनी आपणेन छोड कर रे यती प्रीता। ए कर्मेर भोगा चुकेनी रे बाबा। ये मोठा केनी। हो, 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 ई मोत चुकेवाळ छे बाबा। आणो जाणो हुकेच वाळो छे। कोनी काई? कारण छेनी काई? हा, एक दन आयचा आणि एक दन जायवाळा छा। अच्छा, अच्छा। हा, आणि आपणो टाइम वेगो आशिष भ्या। हा?